वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। नमस्कार भाई लोग, स्वागत आप लोग के पवन सिंह न्यूज चैनल में। रिपोर्ट में आप लोग हम बतावे जा रहल बन कि आज पवन सिंह के एगो बॉलीवुड गाना रिलीज कल गई ला, जो गाना के नाम बा बारिश बन जाना। जी हाँ भाई लोग, वही जी आज खेसारी लाल यादव के भी गाना रिलीज कल गई ला, जो गाना के नाम बा जय जय शिव शंकर। जी हाँ भाई लोग, और आज भोजपुरिया समाज में और खेसारी लाल फैंस और पवन सिंह फैंस में टक्कर है कि कौन गाना बाजी मारी। जी हाँ भाई लोग, बहुत ही जबरदस्त टक्कर है, लेकिन आप लोग बता दी तो पवन सिंह के गाना बाजी मार दिले बा और बहुत बड़ा रिकॉर्ड भी बना दिले बा। वही जे खेसारी लाल यादव के गाना के आप लोग देख रहल बानी कि पवन सिंह के गाना पर ऐड लागल बा, यानी कि खेसारी लाल यादव के बोलबम गाना पर ऐड लगा के व्यूज प्राप्त कइल गइल बा। जी हाँ भाई लोग, ऐड लगाओ कोनो गलत बात ना है, लेकिन यू लोग खातिर जवाब बा जे कबो पवन सिंह के गाना पर ऐड लागेला तो लोग कहे लागेला लोग कि ई रिकॉर्ड ना है, पवन सिंह के नाम ऐड स्टार रख देवेला। आज आप लोग का कहम जा, आज आप उ लोग का कही जब खेसारी लाल यादव के बोलबम गाना पर ऐड लागल बा, ऐड से व्यूज प्राप्त कइल जा रहल बा। जी हाँ भाई लोग, हम खेसारी लाल यादव के बुराई या विरोध नहीं करत, लेकिन ई भोजपुरिया दर्शक और मूर्ख लोग खातिर चेतावनी बा। और जे पवन सिंह फैंस और खेसारी फैंस में हमेशा टकरार देवेला उ लोग खातिर जवाब बा कि भाई ऐड लगावल गलत ना है, लेकिन आप लोग एकरा के बुरा बनाने भी नहीं जा, पवन सिंह के का नाम रख देवे नहीं जा जब उनकर गाना पर ऐड लागेला। आज लोग का कही जब खेसारी लाल यादव के नया बोलबम गाना पर ऐड लगा के व्यूज प्राप्त कइल जा रहल बा। जी हाँ भाई लोग, आप लोग हम बता दी तो पवन सिंह के बारिश बन जाना गाना के इतना पब्लिक पसंद कर रहल बा कि का बतावल जाओ। जी हाँ भाई लोग, ई गाना पर जम के लोग लाइक कर रहल बा। सबसे बड़ बात बा कि कोनो गाना पर जल्दी लाइक ना मिलेला, ई गाना के लोग लाइक कर रहल बा। और ई गाना 1 घंटा में 1 मिलियन से ज्यादा के व्यूज प्राप्त कइले रहे। आप लोग के देखावत ना हुई भाई लोग, काहे कि व्यूज रुक गई रहे, इतना ना लोग देखते रहे एक टाइम पर। जी हाँ भाई लोग, जब हम 3 घंटा बाद ही गाना के देखनी व्यूज तो 1.3 मिलियन यानी कि 13 लाख से ज्यादा के व्यूज प्राप्त कर ले रहे पवन सिंह के नया बॉलीवुड गाना। जी हाँ भाई लोग, वही जे हम जब रिपोर्ट बनावत तो 4 घंटा हो गई बरुए और 1.5 यानी कि 15 लाख से ज्यादा के व्यूज प्राप्त कैले बा और 2,26,000 से ज्यादा लोग ई गाना के लाइक कैले बा, यानी कि पब्लिक जम के पवन सिंह के गाना के प्यार और सपोर्ट कर रहा बा। वही जा ई लोग देखा था कि भोजपुरी के गाना है और भोजपुरी के केहू जाके बॉलीवुड में गाना बना रहा बा क्या के सपोर्ट करे के बाद। जी हाँ भाई लोग, तो आप लोग के रिपोर्ट में बस हम ये बतावे आई रही खेसारी लाल यादव के नया बोलबम गाना पर ऐड लगा के व्यूज लावल जा रहा बा। एकरा के जे भी कहता रिकॉर्ड करा के रिकॉर्ड मत मानी जा, कि आप लोग लाइव वीडियो में देख रहल बन कि पवन सिंह के बॉलीवुड गाना पर खेसारी लाल यादव के नया बोलबम गाना के ऐड चल रहा बा। जी हाँ भाई लोग, उ विरोधी लोग से हम जरूर पूछम कि आज लोग का कहल चाहत रुए, आज खेसारी लाल यादव के का कही जब खेसारी लाल यादव के भी गाना पर ऐड लागल बा। जब पवन सिंह के गाना पर ऐड लागत रहे तो आप लोग का नाम रख देते नहीं जा, इतना विरोध करत नहीं जा। आज लोग का करी, ये वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ताकि सब लोग के पास ही खबर पहुंच जाए और पवन सिंह के गाना बॉलीवुड गाना के जम के सपोर्ट करी जा, जम के लाइक करी जा, जम के शेयर करी जा कि 24 घंटा में एक बहुत बड़े रिकॉर्ड बना देवे। जय भोजपुरी।